सावन के पावन महीनों में आप सभी शिव भक्तों को डीजे किशन राज हार्दिक अभिनंदन करता है और करता भी रहेगा। डीजे किशन राज छोड़ गई सावन महीना नाचल जाई कान के सीना चल गे बा भोला दारबा कान पकाम रही डोल चल जाई बोलबम बोल परत रही सावन के फुआ पटिया सा पान चौक मुजफ्फरपुर। छोड़ गई सावन महीना नाचल जाई कान के सीना चल गे बा भोला दारबा कान पकाम रही डोल चल जाई बोलबम बोल परत रही सावन के फुआ नाम भोले डीजे किशन राज डीजे बजावे के नाम भोले बाबा के नाम भोले डीजे बजावे के। पटिया सा पान चौक मुजफ्फरपुर। पटिया सा पान चौक मुजफ्फरपुर। पटिया सा पान चौक मुजफ्फरपुर। कांवर किनल जाई होई जे में आईना दे जो जाके डीजे के करे आओ बायना रे किशन राज हाईटेक कांवर मुजफ्फरपुर। किनल जाई होई जे में आईना दे जो जाके डीजे के करे आओ बायना रे नाम भोले बाबा के गावे के नाम भोले डीजे बजाए के नाम भोले बाबा के गावे के नाम भोले डीजे बजाए के। डीजे किशन राज हाईटेक मुजफ्फरपुर। डीजे किशन राज हाईटेक मुजफ्फरपुर। डीजे किशन राज हाईटेक मुजफ्फरपुर। अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़ी नई नेपाल। पटिया सा पान चौक मुजफ्फरपुर। दीदी में मोहदी सदा में अकेला के भोजन भरा लावो अशोक अलबेला के दीदी में मोहदी सदा में अकेला के भोजन भरा लावो अशोक अलबेला के नाम भोले बाबा के गावे के नाम भोले डीजे बजावे के नाम डीजे किशन राज हाईटेक मुजफ्फरपुर। पटिया सा पान चौक मुजफ्फरपुर। पटिया सा पान चौक मुजफ्फरपुर।